श्री विष्णु षोडशनाम स्तोत्रम्। श्री गणेशाय नमः। औषधे चिन्तये विष्णुं भोजने च जनार्दनं, शयने पद्मनाभं च विवाहे च प्रजापतिं, युद्धे चक्रधरं देवं प्रवासे च त्रिविक्रमं, नारायणं तनुत्यागे श्रीधरं प्रियसङ्गमे, दुःस्वप्ने स्मर गोविन्दं सङ्कटे मधुसूदनं, कानने नारसिंहं च पावके जलशायिनं, जलमध्ये वराहे च पर्वते च रघुनन्दनं, गमने वामनं चैव सर्वकार्येषु माधवं, षोडशैतानि नामानि प्रातरुत्थाय यः पठेत् सर्वपाप विनिर्मुक्तो विष्णुलोके महीयते। इति श्री विष्णु षोडशनाम स्तोत्रं सम्पूर्णम्।